हेलो हेलो। हाँ। ये क्या एयरपोर्ट? एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया। हाँ हेलो, बांग्ला बोलो ना। नहीं नहीं नहीं, क्या होना बोलो। आपका ऊपर से प्लेन जाता है, हमारा बच्चा नहीं सो पाता है। हेलो। हाँ देखिए साहब, एक विनती लेके फोन किया आपको। कौन? हाँ मोफिजुल कह रहा है, मोफिजुल। मोफिजुल? हाँ कहाँ से? यहाँ पे एयरपोर्ट के बगल में रहता है, कोई खाली में। हाँ, क्या हुआ? अब हमारा बाड़ी के ऊपर से आपका प्लेन जाता है रात को। हाँ। और हमारा बच्चा नहीं सो पाता है। अच्छा। आपके ये एयरपोर्ट होने के लिए हमको 3 तला का परमिशन नहीं मिल रहा है। कोई खाली में घर बना रहा है, हमारा प्लेन के लिए 3 तला परमिशन नहीं मिल रहा है ना। हाँ। आप थोड़ा और आगे चला जाइए, उधर जाके 7 तला बिल्डिंग बना लीजिए। दादा पैसा क्या आपका ठाकुरदा देगा? मेरा ठाकुरदा क्यों देगा? सर मेरा सबे बच्चा हुआ है और वो सो नहीं पा रहा है। ठीक है, मैं बोल दूंगा कोई खाली से फ्लाइट नहीं जाने के लिए, गंगानगर से सब फ्लाइट जाएगा। नहीं भैया यार की मत मारिए, हम सीरियस बात रहा हूँ। अगर आपके घर के बच्चे को हम हॉर्न मार के उठाते तो कैसे लगेगा? हाँ ठीक है, मैं सब फ्लाइट गंगानगर से वहाँ से लेके जाऊंगा। आप मजाक क्यों कर रहे हैं मेरे साथ? हमारा प्लेन एयरपोर्ट का जहाँ मर्जी। हम गरीब आदमी है इसलिए। नहीं, गरीब आदमी का कोई बात नहीं है। मैं बोला आपका प्लेन के लिए जाने के लिए बोले, रात को बोलिए धीरे हॉर्न मार के जाने के लिए मत बोलिए। प्लेन को बोलेगा धीरे हॉर्न मार के जाएगा। हाँ, साउंड नहीं जाएगा, साउंडलेस प्लेन चाहिए। हाँ वही बोला है कि हॉर्न मत मारिए। साउंडलेस प्लेन मोदी सरकार आ रहा है, उसमें साउंडलेस प्लेन बना। हाँ वही तो बोलता है। हाँ ठीक। ओके। हेलो। हेलो कौन? हाँ मोफिजुल बोलता है। थाना से बोल रहा हूँ मैं, एयरपोर्ट थाना NH एयरपोर्ट। तो क्या हम थाना में आप कंप्लेन लिखिए कि रात को ये प्लेन जाता है बहुत शोर करके, हमारा जो बच्चा हुआ है 3 महीना बॉयस है इसका। बच्चा का 3 महीना बॉयस हुआ ना? हाँ 3 महीना, ये सो नहीं पाता है बच्चा, तो किसको बोलिए? किसको बोलेगा? इस दुखी बाप का ये दुख, ये परेशानी हम किसको बोले, आप बोलिए। तो मेरा को जब बोल दिया, मेरा को 1 सप्ताह टाइम दे दीजिए, मैं देख रहा हूँ। ना देखिए, हटा देगा ना प्लेन हटाने के लिए नहीं बोला, मुझे भी पता है वो जरूरी जो परिसेवा है आपका प्लेन का ये है। हाँ लेकिन ये जरूरी परिसेवा में आप जो कीजिए, हाँ। ये रात को जो आप प्लेन ये करे ना, थोड़ा ऊपर से लीजिए। अच्छा, रात में थोड़ा ऊपर से जाएगा फ्लाइट, नीचे से नहीं जाएगा। तो ना आप पूरा एकदम घर के नजदीक से जाता है। अच्छा, घर का नजदीक से जा रहा ना। मैं वो जो पायलट आता ना, वो लोग को बोल दूंगा थोड़ा ऊपर से जाएगा। और वो जो फ्लाइट का जो साउंड आता है उसको बोलबो साउंड बंद कर दो। वो आप बांग्ली है ना? আমি উর্দু। আপনি আমার অফিসারের সাথে কথা বলুন। হ্যাঁ দিন দেখি দাদা। হ্যালো। হ্যাঁ দাদা, আপনি কি পুলিশ? কি হয়েছে বলুন। আমার ছেলে তবে 3 মাস বয়স দাদা, রাত্রিবেলা দুধ খেয়ে ঘুমায়, আপনাদের প্লেন গুলো একদম নিচে দিয়ে যায়, একদম নিচে দিয়ে। আর মনে হচ্ছে যে অটোর সাথে ধাক্কা লেগে যাবে প্লেনে। এবার কথা হচ্ছে আপনার সারাদিন নিচ দিয়ে যাচ্ছেন ঠিক আছে, খালি রাত্রিবেলাটা যদি আপনারা একটু উপর দিয়ে নেন, আমার ছেলে একটু ঘুমোতে পারে। ওই আপনি আপনার ওখানে চেয়ারম্যান আছে, চেয়ারম্যানকে চিঠি লিখুন, চেয়ারম্যান চিঠি লিখে চেয়ারম্যান আমাদের সঙ্গে যোগাযোগ রাখুন। দাদা শুধু আমাদের উপরের লোককে জানাবো। দাদা হ্যাঁ বলছি, শুধু এটা আমার সমস্যা না দাদা, আমাদের গোটা পাড়ার সমস্যা। ওই জন্য তো পাড়াকে নিয়ে দাদা বাপনের ছেলে ছাদে ঘুড়ি ওড়াতে যেতে পারে না। শোনেন, একসঙ্গে সবাই জানেন আপনাদের একটা জেটের প্লেন, আমাদের যে বাপনের ছেলের যে ঘুড়িটা আছে ওটা ছিঁড়ে দিয়েছে, ঘুড়িটা পয়সা কে দেবে? ওই আপনাকে যৌথ ভাবে একটা চিঠি লিখুন, চেয়ারম্যানকে লিখুন। আপনার কাকে লিখবো, অ্যাড্রেস বলুন। এত আপনি সময় নষ্ট করছেন, আমাদের অন্য কাজ আছে। ঠিক আছে দাদা, আমি তো বুঝতে পারছি না দাদা। ওই যে সময় আপনারা, আমি এটাও দেখেছি আপনারা প্লেন থেকে উল্টো পাল্টা জিনিসপত্র ছুঁড়ে মারেন ছাদের উপর। প্লেন থেকে? হ্যাঁ তাই নাকি? তো হয় নাকি? হ্যাঁ ছুঁড়ে মেরেছেন, সঙ্গে ডিওড্রেন্টের বোতল। কি প্লেন থেকে? হ্যাঁ। আপনারা কোনদিন প্লেনে চড়েছেন? সে তো আমি চড়িনি, কিন্তু আপনি বলুন আকাশ থেকে কে ফেলবে? ভগবান কি ডিওড্রেন্ট মাখে নাকি কাক মাখে? প্লেনে কোনদিন চড়েছেন? না সে চড়িনি। তাহলে আপনার ধারণা হলো কি করে প্লেন থেকে কেউ ছুড়ে মারতে পারে? প্লেন কিভাবে যায় আপনি জানেন? প্লেনে কোনো কিছু, প্লেনে একটা সুতো গলবার ফুটো থাকে না, এটা জেনে রাখুন, এগুলো জানতে হয়। কিন্তু দাদা কথা হচ্ছে যে আপনারা তো কোনোদিন আমাকে রিকোয়েস্ট করেননি, আমার বাড়ির পাশ থেকে রোজ নিচ দিয়ে প্লেন যাচ্ছেন, কোনো তো একজন পাইলট এসে বললো না যে দাদা আপনি চড়বেন, এটা চলুন। ও প্লেনের মোটামুটি সবচেয়ে কম ভাড়া হচ্ছে একবেলা একদিকে যেতে 5 থেকে 7 হাজার টাকা। সেটা যদি আপনি ভাড়া দিতে পারেন, চড়তে পারেন। এত টাকা রোজগার করছেন আপনারা, একটু সাইলেন্ট করতে পারছেন না প্লেন গুলো? না হয় না তো, যার নিয়ম নেই তার হবে না। আপনি কি কাজ করেন? আমি দাদা চাষবাস করি, নারকেল গাছ আছে, নারকেল পাড়ি। আপনি যখন কিছু কাটবেন, নারকেল কাটবেন, সেটা সাউন্ড হবে না? না দাদা, এটা আপনি আসুন, আপনি ঘুমিয়ে থাকবেন, ডাব কাটবো না, আপনি বুঝতেই পারবেন না। ঠিক আছে, আপনি বললেন, আপনারা ওইভাবে করুন। এরকম আওয়াজ হবে, দেখবেন খাচ। হ্যালো, রং নাম্বার। আমি চেয়েছি কোথাও, আপনি বলছেন রং নাম্বার।
হ্যালো এয়ারপোর্ট ম্যানেজার। হ্যাঁ আপনি ফোনটা কেটে দিলেন। হ্যালো, হ্যাঁ দাদা, হু ইজ কলিং প্লিজ? বাংলা কথা। বাংলা না জানা প্লিজ। হ্যাঁ I cannot understand Bangla. Can you speak in Hindi? আবার কি বলছেন Hello? দাদা? Hello? কি ভাষায় বললেন? You can speak in English or Hindi? हेलो बांग्ला। No Bangla. अच्छा हिंदी बोलता है। हाँ बोलो। हाँ दादा, हाँ बोलिए। मुझे देखिए हमारा बच्चा छोटा है, हमारा बच्चा सो नहीं पाता है। आप एयरपोर्ट डायरेक्टर को एक कंप्लेंट दादा लिखवा दीजिए। के एयरपोर्ट डायरेक्टर के फिल्म बनाता है एयरपोर्ट के ऊपर। दादा मैंने आपका जवाब दे दिया। ओके, डायरेक्टर के कीप द फोन डाउन। हाँ दादा, हम लास्ट वार्निंग दे रहा है। पागल होगा, बार-बार बोलता मेरे ऊपर से प्लेन जा रहा है, घर के ऊपर से। दादा लास्ट वार्निंग दे रहा है, इस बार अगर आपका प्लेन आया ना, हम गोटा पाड़ा को बोल देगा आपके प्लेन में टिप करके नारकेल छूट के मारेगा। हेलो